श्री श्याम जी आप सभी को। उम्मीद करती हूँ सारे स्वस्थ होंगे, मस्त होंगे। एक और नए व्लॉग में आप सभी का स्वागत है। भाई टाइम हो गया, 11 बज गए सुबह के। अभी नहाई हूँ, रोटी खाई है, दवाई नहीं ली है अभी, तो दवाई लूँगी अब। नरना बासी वाली होवा तो ले ली थी, तो भाई अब दवाई लूँगी। बच्चे जा रहे स्कूल में, और आज भूमि भी दिखा के ल्याणी है। और भाई मन्ने भी डॉक्टर के जाणा है। भाई इतनी दुखी होगी रुपया के चक्कर में, मैं बता भी नहीं सकती। ना तो मैं रोण की, ना मैं किसे तै कहण की। और भाई बार बार घर क्यां पे मांगती है ना भी शर्म आण लगी तै आखर हद हो रही है, क्योंकि मेरी दवाई भी ज़्यादा महंगी आवा है। तो भाई के कर सके है, आज वा बेटी भी डॉक्टर के लेकर जाणी है। तो भाई किस तै बताऊँ अपनी समस्या, किसी तै भी नहीं बता सकती। आज तक ना मेरे व्लॉग, वैसे मैंने शुरुआत कर ली, लेकिन व्लॉग बनाने का भी मन नहीं था आज तो मेरा। तो भाई बने रहे व्लॉग में, जिसा भी बनेगा भाई देखते रहियो। बच्चे स्कूल में जा रहे हैं, मैं भी थोड़ी देर दवाई लेकर आराम करूँ, दिमाग पाटन हो रहा है। आज की दवाई है, बाकी रह रही है, शाम ने जाना था एक बार, इंजेक्शन लागना है, गुड़िया भी दिखा के ल्याणी है। तो भाई के करे, कुछ समझ में नहीं आती। तो भाई दिन का व्लॉग शूट नहीं हो पाया था भाई, दिन का व्लॉग रह गया था भाई। मेरी भी तबीयत सी ख़राब थी, तो भूमि ना डॉक्टर के लेकर गई थी, मैं कल जाऊँगी, डॉक्टर के जाना है। तो भाई माँ घरा जा ली थी सुबह और नितिन और इब आए हैं वापसी, क्योंकि एक आड़ा बताया डॉक्टर आवे हरिद्वार तै आवे हैं सुबह 5 बजे तक, 9 बजे ती देवा आड़ा बताए। इस पर सुभाष चौक पे जो आरके है मिष्ठान भंडार है, उसके धोरै साईं बाबा का मंदिर है कोई, उसमें बैठा है भाई वह। तो वह बता है कि वह काले मोतिया की भी, सफ़ेद मोतिया की भी, दोनों मोतिया की दवाई देवा। आँखें में कोई प्रॉब्लम हो उसकी दवाई देवा है भाई वह। तो एक बार मखा सारे का डालिए, ऑपरेशन होता नहीं, हार्ट का नहीं होलेगा, इतना आँख्या का नहीं हुआ भाई। यार आँख्या में इतनी ज़्यादा दिक्कत हो रही है कि मजबूरी है। मान ले भी रिया घरा जा रही ना, जुकर मेरी माँ रोटी भी नहीं सेक सकती। इन्हें नुआ ना मेरे लागा तो तवे पर रोटी पहले है अगर ना, मन माने एक रोटी पर दूसरी रोटी और कर देगी। तो भाई देखो मेरी माँ ने, मेरी माँ आई है अपने कागज पत्रे लेकर, तड़के डॉक्टर का मिलका हो गया माँ। के कहना चाहो माँ तू? एक वो भाई दे उड़ा कुकर बंदूक का बंदूक चल रही उड़ा, देख तो। जय श्री श्याम भाई। गेम खेला है भाई वो। जय श्री श्याम बेबे सब ने। माँ के कहना चाहो तू आख्या के बारे में? के कहना चाहूँ बेबे, कल दिखा के आऊंगी एक बार। भाई देखो बस, हमारी इस तो मिल लिया रो भाई, हमारी सुपरस्टार है, जैसे ना दिखाते रहा भैया, बुरा मान जा है। अरे माचस कान साफ करे थी, माचस धोरे धरी, कोनी सोचा का बीड़ी पीवे छोरी। धर दे नून मशीन पे गिर दे। तबे दिखा आऊंगी। हाँ भाई, सारे का दिखा लिया और दिखा कल लेंगे। तड़के नितिन ने जाना, कित जाना नितिन ने? अरे कित जाना है भाई, सब पूछा है, कल का कित का है चक्कर? कल का उड़े जाऊंगा। बिजनौर जाओगा बेबे कल? परसों। परसों जाओगा बिजनौर तो। अच्छा, कल कित जाओगा? कित नहीं जाता कल। कल उड़े जाऊंगा, जो भाई माल वापसी दिया ना किसी ने, उनकी तो बता दे, के बरान माटी करी मारी। बेबे, बात इसी है, देख बाणो, बुरा मानण की बात नहीं है। नू तो बतेरी कम है, माल पहुंचा दो, माल पहुंचा दो, काल की और ग्रुप और नू तो देखा ना, नू और कहन लगी, ग्रुप बन गया हमारा 10 लेडीजा का। बेबे, ग्रुप बन गया, एक बार थारी तो नू लाग है ना। इब तू नू बता, तियाना ना, ई छोरे ने आज नू नी बेरा के चक्कर मारे हैं। अर बेबे, वा गाड़ी बताओ थे मांगी आ रही है, और उसमें दिक्कत आ रही है। राम राम, राम राम बोल के घरा बड़्या आज। इतनी समस्या हो रही थी, एक बात है ना, अरे सोसाने तो उल्टा हो लिया था कि भाई बात बने नहीं। तो बाणो, इतनी परेशानी में मत डालो, अपने काम तै काम रखो। जिसकी हिम्मत है ना कि भाई मन्ने यो काम करना, रीस मत करो। जिसने यो काम करना है ना बेबे, और करना के माँ करे भी वो होएगा, जिन्हें एक एक रुपये ना मोहताज है, ये बात हम बार बार बतान लाग रहे। बेबे, जिसके घर में कमाई धमाई और जो रुपया नन्नू देखा है ना, अक भाई मैं भाई, रुपये की कीमत नहीं समझती। सोचते हो, सुनो, न्यू सोचते होंगे ये कि इस छोटे काम तै बिजनेस शुरू हो जाएगा, तो ये बिजनेस थोड़ी हो उसका माँ। बेबे, बिजनेस तो है ना, बिजनेस आळा नै बूझ के देखो। हाँ, मैं राम राम के छिक लिए, 4 महीने हो गए। दिन की तो भूख और रात की नींद हराम हो रही है। 4-5 महीने हो गए, नू नी बेरा म्हारा के हम साबत दिन भाटा भेड़िया होते हांडे, पड़ोसी भी नू कहण लागे कि इनका तो रोज ताला लाग्या रहे। हाँ, बेरा ना कित जावै हैं। कित जावै हैं। म्हारे पड़ोसी कहवैं भाई, अब तो पड़ोसी हो, तमने भी कहवां हमें। सब नै नू बेरा है कि भाई कोई अपना काम करे बेबे, आदमी कहे बहू घरां जा रही है, अर बेबे नीति नरम है। मेरी माँ नै दिखता नी भाई, सब नै बेरा के इन्हां नै ना बिटोड़ा भी दिखता। यो छोरा बाहर हांड्या जा, मैं एकली अपणा घरां पड़ी रहूं, ना मेरा जी लागता बेबे। तै बाणो इतनी दुखी मत करो, यू एक छोरा करण आळा, इसनै तम बिचला रही हो, मत बिचलाओ। जिसनै जरूरत है ना, वो ए संपर्क करो बेबे। अर एक बाण तै खाली ट्राई करण की मंगाओ ना। ट्राई नहीं बेटा। बेबे, मेन बात या है, इब अगली बात सुन लो, माल मंगा लो बेशक, हमने कोई दिक्कत नहीं, थारे घरां भी पहुंचेगा और तुम ना सिमोगे, उल्टा भी ले आओगे, पर जितना उस गाड़ी में तेल लग गया है, वो अगले का वो थारा लागेगा, ना कि म्हारा लागेगा, हम लिखवा के लेवेंगे भाई। हैं? रिकॉर्डिंग करेंगे। रिकॉर्डिंग होंगी इन चीजां की, बेशक मंगा लो भाई, कोई भी मंगा लो, हमने तो कभी खुले दरबार कर दिए ही। 500 रुपये लागेंगे। 500 रुपये लागेंगे। चाहे जींद हो, चाहे जुलाना हो, चाहे कित हो। समझ में आई बात? या बात है ना, इब तम देख लो, माल उल्टा करोगे तो 500 रुपये थारे हैं। बेबे, हम कित तक बगैर सिले नू मत सोचियो, सिलाई करे पीछे तमने मिलेंगे। पहले लाग रहे और भी कर्जा सर कर कर के ना लेन लाग। हमने नए रूल कर लिए भाई। देखो भाई, एक चीज में हम बता दें आपने, हमने नू कह दी थी भाई, म्हारा घर परिवार तम हो, थारे ते शुरुआत हो, थारे ते पे या काम खत्म हो जावे है। म्हारा परिवार में कोई नहीं भाई, हम तो खुल के कहवे हैं ना, म्हारा कोई रिश्तेदार, तम ए रिश्तेदार हो, तम ए म्हारा परिवार हो, तम ए सब कुछ हो, थारे ते शुरुआत हो म्हारी। भाई, हमने इसे इसे सब्सक्राइबर देखे हैं जो एक परिवार की ढाला नीचे तै ठावैं आदमी नै, मतलब जो हम मुंह के बट पड़े रहे हैं, तो उन्हें हमने ठाते देखे हैं, वीडियो में कहते देखे हैं कि भाई सब्सक्राइबरां ने हमारा इतना साथ दिया। तो भाई मतलब है ना, आप तो है ना साथ कोना दे रहे, आप तो हमारे स्वाद ले रहे हो। अर भाई स्वाद आला देखे यो काम है नहीं। साथ देने वाली भी बतेरी सै बतेरी है, मैंने हिसाब नहीं कहती, लेकिन माँ कम से कम 50% तो है ना इसमें स्वाद लेने वाली है। आधे तो बत्ती हो रही हो बे, कति मतलब मजाक नहीं करते, हम दुखी होते बोलां थारे बारे में, इतनी हमने या बात कही नहीं थी। जब हमने नू कह दी बाणे इसमें ज्यादा मुनाफा नहीं है, तम मजबूरी आला आदमी ही कर सके इस काम ने। हम थारे लिए बेस्ट काम ले आवे, सारी हम फोन पे ना, जितनी आगे भी फोन आए ना, हमने सारी बात कति खुल के बताई है, किसी चीज की लुको नहीं करी है। अगर भाई थारा टेलर पणे का काम चल रहा हो अपना वो कर लो, और क्यां का काम चल रहा है वो कर लो। बाणी यो तो उनके लिए है जिन्हें सिलाई कच्ची मंदी आवे है अर घरां नू सोचैं है एक एक रुपये नै हम तरसैं हैं, हर दिन उन मेरे धक्का सै नी, कम से कम अपने 100, 150, 200, या टाइम पास, या टाइम पास, या टाइम पास। टाइम पास भी माँ के करेंगे लोग। नहीं, घणखरी है बेबे, टाइम पास करें हैं। तो भाई बाण है बेबे, टाइम पास करण ते ही भी है भाई। मेरे मान ले मैं अपने ते लाऊं हूँ, मान ले आदमी बैठा बैठा बोर हो ले, हर मनीषा सोचना दिमाग जा है। एक तो 2 रुपये की कमाई हो, एक सूर आवे, एक अपना लाग्या रहे कि ये कहनी ना सुननी। अर बेबे पहले आले टाइम रह नहीं रहे, किधर जाके गंडली मंडली बना ले बे, म्हारे गाम में तो है नहीं, कित्ते भी नहीं रह रहे। 2 दिन बैठते हैं लुगाई जूत बाजने शुरू है। बेबे आजकल तो बेबे अपने घर तै मतलब रह रहा है सबका। हम तो किते जाया नहीं करते बेबे, ना किसे तै कोई कुछ कोचे ना को। बेबे म्हारा तो बस के पूछोगे तम, पर बेबे इब दुखी मत करो, इसा भी टाइम आ जा है कि स्थिति बहुत खराब हो जा है। काल माँ दवाई आले रुपये थे जो मन्ने, मेरे थे वो दवाई आले रुपये, मैं धर रही थी अपने। वो जो हमने कल सामान लो स्पेशल उबाण का फोन आया। हाँ। मन्ने स्पेशल वो रुपये मन्ने नितिन तै दे दिए। नितिन ने बोला, "वो कोना, तेल कोना मेरी गाड़ी में।" मका भाई तू तेल घलवा लिए इन रुपया का, मैं फिर ले आऊंगी दवाई। तो भाई एक चीज सोच के देखो, तब मेरी दवाई एक टाइम की भी नहीं टूट सकती, लेकिन इसा इसा भी टाइम आवे है, अक मेरी दवाई भी उक जाए रुपया बाबत। मैं सच्चाई बताऊं आप लोगों ने, तो 2 महीने हम झूठ कोनी बोलते ना, हम छाना पै घी सुखाते। महीने पहले फोन आ दे बेबे, अर मैं ना अगली बाणा ने भी न्यू कहूँ कि बेबे जुणसी में हिम्मत हो ना बीरा, चाहे तो करके ना, अर हमने बताओ, और जुकर अगले दिन माल ठुआओ तो बेबे उसके 500 रुपये लागेंगे। चाहे यू बाइक पर जाओ और चाहे यू गाड़ी में जाओ, थारे दे के आओगा और लेके आओगा। इसमें बुरे भले की बात नहीं, बेबे कदे नहीं सोचो कि रुपया के मारे करा हैं। तम न्यू बताओ, पाणी में चाल या तम अपने आप बताओ। सुण, हमने 2 दिन हो गए भुगतां ने, भाई 4 महीने का हमने निचोड़ काढ़ लिया भाई, हमने घर तक घाल्या है, तो फिर तो पब्लिक ने सोचनी चाहिए बात। कुछ भी नहीं बचता बेबे, हम यू काम बंद कर देंगे, न्यू हो गया था। सुन, 60 किलोमीटर गया यू, 60 किलोमीटर आया। और 120 हो गया। 120 हो गया, 120 आज गया। तब बेबे, अरे 120 के पहला रोहतक माल देकर घर आ लिया था यो। फिर दिमाग में आई इसका को माल भी लेना है, जब चाल लिया यो। नाटगी, राह में थी वा, राह में फोन आया था, नाटगी फिर वा। तब न्यू बोली, सील दूंगी भाई, उन्होंने बोला, 2-4 दिन ले लिए वे ऊपर। वो दूसरी का था, वो था उसका, वो दूसरी बाण थी बेबे। तो बेबे, ऐसा काम मत करो ना, तो हम नाम लेते ही, नाम गाम का नाम लेते। उसमें देख बाण, तेरी भी बेइज्जती हमारी, म्हारा तो के है, बीरा दुखी मत करो सब। अर बेबे सुनो मेरी बात, सब तै बत्ती उन अंगाई काटी है बे, जिनने मैसेज कर कर का कति काट कर तार रखा था। हाय माल चाहिए, हाय माल चाहिए, हाय माल चाहिए। अर बेबे जींद आले अर कैथल आले नू कहे हैं, अक म्हारे धोरे तो आया ही नहीं, जो कुछ बटना था वो सोनीपत तै परे न परे न बट लिया। उनका हो रही है। बेबे, हम इब के जींद अर कैथल आला ही फड़क काटेंगे। हम भी इस मामले ने छोड़ गए उरे नाले ने, अर जींद अर कैथल कहना हो लिए है। ठीक है, जींद, कैथल अर कुरुक्षेत्र अर पानीपत। भाई, अब की बार ये शहर देखने हैं। पानीपत तो वैसे पहले भी होकर आ रहा है, अर जींद तो भी होकर आ रहा है पहले। ये बिजनौर वाली बेबे कदी काली नहीं माने, थारा भी आ लिया है टाइम। परसों बिजनौर आओगा बे। परसों आओगा बेबे, न्यू मन्ना मानियो काम भूल रहे, भूल नहीं रहे। अगर जब कुछ काम हो गया ना तो हम शॉर्ट वीडियो डाल के बता देंगे कि भाई नहीं आओगा ना, तो 100% चांस है भाई इसके परसों के आने के। परसों के, हाँ, परसों जाओगा बेबे। अर न्यू पानीपत भी, कुरुक्षेत्र भी, कैथल भी, जींद भी, यार बेबे, रे उसका ना के हवा। हिसार? हाँ, हिसार धोरा चरखी दादरी का ना भी पहुंचेगा बेबे। कई बाणा के फोन आ रहे, कई आगे नहीं, अरे बेबे उड़ा पहुंचेगा इबका। वो है मुथरा में। मुथरा में बेबे घणी बेबे बाड़ देखा, आज की नहीं, बहुत दिन की देखा बेबे, एक राजस्थान में पहुंचेगा। राजस्थान वाली एक मीरा है माँ, मैं उसका नाम भी लेना चाहूँ। उस बेबे के इतने फोन आवे हैं, हद से भी ज्यादा। तेरे तो भी आया होगा। हाँ, उसका नाम ही सा, मेरा नाम याद रह जाए, मीरा नाम है उसका। ए, नाम तो एक आधी बाण का, एक मेरी सहेली है, उसका नाम क्या था नितिन? चरखी दादरी का ना नहीं, वा करया करे फोन कई बार। यार, मैं जब मकाए तो वा बोला, अजीब सा ही नाम है, कति नया सा ही। बेबे, मैं नाम भूल गई, फिर बताऊंगी तने। काकड़ो। काकड़ो गाम में तो है के वा, के नाम था उसका? बेबे, नाम मैं भूल गई मैं, बेरा ना के नाम है, और उसका ना फोन आते है, मेरा उसका नाम याद आ जा है। बोले, मोआ बोलूँ हूँ। तो बेबे, कौशल्या भी ना है जानो, कौशल्या तो और कोई सी है। तो बेबे, सारियां धोरे माल पहुंचेगा, इसी इसी बाण है जो करके देन लाग रही है, करन लाग रही हैं। और बेबे, और भी माल की डिमांड कर रही हैं। आड़े भी हैं बेबे, के मत आई, यो धान धोना का सीजन चाल रहा, घण करी अपने काम धंधे पर जावां हैं। के मैं बेबे ही बड़ंगे पड़ंगे पाटन लाग जाएंगे। तो यू तो ठाली टाइम का काम है बेबे, जो जमगी ना तो हम दूसरा जोड़ेंगे नहीं। हम अपने ठहरे बंदे बेबे, इब हमने ना नंबर लिखने शुरू कर दिए हैं, व्हाट्सएप वाला नंबर बताया करो बाणो, ग्रुप बनाने लाग रहे हैं, थारे ते बढ़िया सेवा करने लाग रहे हैं। तुमने सुनो फोन की भी। ना देखा ना, तब बेबे काल मेरे ख्याल तै आड़े बादली भी आ सकै है अर खेवड़ा भी आ सकै है। खेड़ा। खेड़ा, खेवड़ा है यो, आड़े। खेड़ा था वो, छोटा खेड़ा। खेड़ा, हाँ। छोटा खेड़ा बादली का भाई कल पहुंचेगा। और मेरे ख्याल में यो कल बेरा नहीं और भी किते भी जा सका भाई, इसका भरोसा ना है। फोन करेंगे। लेकिन परसों जावेगा बेबे उड़े। काल नितिन जींद कानी चला जाना काल तू। बस यो आड़े आड़े का रह रहा, सा थोड़ा है ना, इनका भी लार। पर कैथल का जींद आला का ज्यादा माल हो जाएगा। बेबे, हम पूरा माल लेके उड़े दो जने जाओगे, एक की काबू माल। हाँ, घणा माल हो जाएगा भाई। बेबे, ट्रेन में जाओगे भाई, बस का सफर है, अरे भाई, और गाड़ी का सफर नहीं हो पाओगा। कोई बोर आली बात नहीं बेबे, 2 रुपये इस भाई ने बचे हैं, 2 रुपया पे तू न्यू बता दे। दर्जन पे बता दे। ये न्यू सोचा पीस पे 2 रुपये बचे इनने। दर्जन पे, बावली। भोंक भोंक के छक ली है बात, या लोगां समझ में नहीं आती। बेबे, दर्जन पे 2 रुपये बणे हैं इस भाई के, उसमें यो तेल भी ला ले है, बे यो उड़े ते भी माल लिया आवे है, बेबे यो घरां भी धर ले है, बाहणां धोरे चक्कर भी काट ले है। इसमें कोई बुरा भला नहीं, बेबे आड़े तो अपनी बात साची बताया करां, चाहे परमात्मा के अधीन बात है, कुछ करो। ईमानदारी तै चाल रहे हैं, बेबे न्यू कहा करां, बड्डे स्याणे कहते आए कि ईमानदारी पार जाया करे है। हम एक सच्चाई भाई, चाहे म्हारा इस तै बत्ती हो जाओ, दोनों टाइम मिल रहा है। अपनी बात पर। और भाई, चाहे म्हारा परमात्मा कति उद्धार कर देवे, पर हम है ना अपनी सच्चाई तै ना तो काल पलटे थे, ना आज पलटते भाई। ना तो म्हारा वो काम है, अगर मुंह पे राम और बगल में छुरी, हम वो काम करया ही नहीं करते भाई। और बेबे, ये दूर दूर की है ना, दूर दूर की, घणी दूर दूर की कहवां हैं कि भाई पैकिंग आला काम बाहणो, जी तै मर जाएंगे हम आड़े ना, इस वीडियो में दिखेंगे सारा कुणबा लटकते। हाँ, बना के जाएंगे आखिरी व्लॉग फिर हम। कितना आवेगा? मान ले, इतना, मान ले, एक जमा इस समय, स्थिति बतान लाग रहे। इस समय इतने बका लिए। और फिर इसमें यू घपला कितना पूरा होगा, न्यू मान ले, सोशल मीडिया पर हम छपेंगे फिर। छप लिए फिर तो चले जाएंगे, छपणा के है। फिर तो हमारा देखते रहिए लोग। थारे सहारा हम भी रह जावां और म्हारे सहारा थारा भी काम चाल जाओ। मेरी बाहणो, यो काम मत करो, अपने पोचे में दम है तो मंगाओ। और बेबे, मेन बात या हुआ है कि आदमी ना आदमी का सहारा हुआ। बाहणे, सोशल मीडिया ऐसा जमाना है, अरे भाई, पब्लिक ऐसी चीज है, जिसने चाहवे ना उसने तराश सके है। हाँ। लेकिन अबे ऐसा काम मत करो, चढ़त्या ने तम पां पकड़ के नीचे मत गिरोगे। इतना तम्हारे पे मेहरबानी कर दो भुंडी, इतने परिवार में तो तमने किसे पे भी दया नहीं आंदी। एक आधी बाहण न्यू कहा है, तम इतना बोलो के किसे को समझ में ना आता। चलो बेबे। बेबे, तम अपना कर्म कर रहे हो और हम अपना कर्म कर रहे हैं ना, तो हमने किसे का गलत करया और ना करया और ना आगे आने वाले समय में भी करेंगे। पर बे ये चीज है ना, हमने आज तै पल्ले गांठ ला ली है, जड़े तै बण्या छम्या माल आवेगा, उस आदमी ने, मतलब लेडीज है, आदमी तो कहे है, उस लेडीज ने 500 रुपये बेबे देने पड़ेंगे, वा पलंटी उसका है बाहण। सोच समझ के माल मंगाइयो, जो भी करो सोच समझ के करियो बे। फिर हांडा सफाई देती भाई मेरे बस की नहीं है बे, उसके आज जिम्मेवार हम नहीं होंगे, तम एक मिनट सुन। बहादुरगढ़ कान्या माल गया। हाँ। छोरी बेबे घरां आण के लेगी कती शिखर दोफारी में। हमने दे दिया बहादुरगढ़, तभी और आगे था। एक और आगी, वा भी लेगी। ले जाकर न बेबे बोली, रिश्तेदारी हम पहुंचा देंगे। मेरा बेटा ना बाइक पर बेरा ना क्या मंगाया, 600 रुपये का तेल ला के आण का ना नू, मतलब वाकई में आंख्यां पानी आ गया। नू बोला, माँ के बचेगा? 36 दर्जन माल है और 600 रुपये का तेल है। तम नू बताओ, मान ले नू कह दे हैं, हम के ना कहवें, बेबे हम दुखी हो लिए थे, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, अगर कोई माल मंगवावेगी तो बेबे उसने भाड़ा देना पड़ेगा, अक भाई उल्टा माल ले जा। वो नहीं कहते हम अक भाई आप पीसे दे के दे के आओ हैं, या बात नहीं है। जो मंगा कर उल्टा देवेगा ना, तो बेबे उन्हें किराया देना पड़ेगा। इसमें 500 रुपये बेबे रे। हम कित्ते भर हैं? क्या ना, अपना 50 रुपये दिखाओ, अपना साफ कहना और सुखी रहना। 500 रुपये की पलंटी है साफ। हो गए बेबे, हाँ, सीमो, माल सीमो अपने ना, हम माल पहुंचावांगे, अर सिमा सिमा थारे घर तै ठा के ले आवांगे। हाँ, बेबे, हम घणे तो पर बे एक बात और है यार, यो ग्रुप वाला बेबे सब सौदा कर दिया हमने, ग्रुप की बात बताई थी जो, हमने कुछ बुरा काम तो करया नहीं भाई, न्यू सोची थी अक हमने 4 महीने में कुछ नहीं बच्या। जड़ै लेडीज मतलब ज्यादा होंगी, उड़ै ज्यादा माल पड़ेगा, एक जगह तो माल उठ जाएगा। हमने कुछ गलती नहीं करी। ग्रुप की सुन लो, इब 1 घंटे पहले तो तीन लेडीज होवे हैं, 2 घंटे पाछे फोन आवे है, 15 लेडीज होगी। बेबे, थारा तो ग्रुप बहुत गजब तै चल रहा, तम तो इन्ना ला रही ना, तो मेरे ख्याल में तो तम कल परसों तो 200-250 का आंकड़ा पार कर जाओगी। बेबे, हमने लोन कोना करना उड़ा के ग्रुप वालिया का, हमने तो काम करवाना बाहणो। तम समझो हमारी सिचुएशन है। जो जरूरतमंद हैं, जो बाहर नहीं जा सकती, बार बार छक लिए के कह अगलियां की भी के गलती है मनीषा, जबान किसे करे नहीं रही। इब हाँ भर ले थोड़ी हाण में नाड़ जा, फिर हाँ भर ले नाड़ जा। माँ सड़क के मेरे धोरे फोन आए थे दो, मैं बोली, न्यू बोली, माल दो, मखा में देवा है। मखा बे देख न्यू न्यू बात हो रही है, अर हम कम लेडीजां नै काम देते कोन्या। न्यू बोली, मखा कै जणी हो? बोली, तीन जणी है। मखा फेर बेबे दो और बणा ल्यो। दो एक घंटे पाछे फोन आ लिया, न्यू बोली, 11-12 लेडीज होगी। वो तो खामखा ही माल मंगवाण की मारा करा। तो फिर मैं या तो बात कहूँ, हमने कौन सा लोन करना हो रहा, गिनती करनी है। नहीं, नहीं। हम भी आदमी न्यू टोहेंगे, यो आदमी। अर सुण, हमने न्यू नहीं बेरा एक आदमी, एक लेडीज कितनी पन्नी सीम सके है, तो वो कितना काम कर लेंगी। उड़े माल जावेगा, हम अपने ठहे बंदे टोह के टोह रखे अलबत्ता। भाई, अब टाइम है ना, न्यू मान लो अब 11 बज रहे हैं, सच्ची बताऊं तो 10, 10:30 का टाइम, 11 ही बाज गए, बाज गए 11। अर 11 बजे भी यो व्लॉग बनाया मैंने, अर इब डालूंगी इस व्लॉग नै, क्योंकि दिन में तो दिमाग इतना खराब हो गया था, अक पूछा ही मत ना। न्यू होगी बेबे, यो भाई है ना, मेरे सिर हो जाए, न्यू कहे थारा दिया होड़ सामान है। हाँ बेबे, मेरे तो तेरा किसे ने भी नहीं सीम्या, क्यों तू जम्मा लिया करे बेबे? मेरी गेल्या तो तीन बार हो लिया बेबे, मैं तो है ना, मेरा ना किस्मत है किसी है, अर गेल्या मेरी माँ की। मेरे कहण लगा, मैं तो पा कसमे आली ने बचवा दी आज। ना तो ना आज मेरे छोरे का तो घणा ठाडा जूत बाज गया था। वो न्यू बोला, वा भी नाटगी, क्यों हो जाया करे इसा? मैंने बोली, भाई, उस तै पहले तन्ने देवाया पा कसमे। चोखा भी वो भली ने बेचारी ने हाँ भर ली, भाई, मैं किता किता सिमवा दूंगी, चाहे दो दिन लेट सिमवा। जब शांति हुई ना, तब मेरे तो सिर पर चढ़ रहा था आज कती। अर बे मेरी गेल्या तो इतनी भूंडी बनी है कि जब है ना, तन्ने उस बाहण ने मैसेज करा ना इसका, जब मेरे धोरे फोन आ लिया, मेरे तो जब जाड़ा चढ़ गया था। रोटी का टूक मुंह में था और मेरा न्यू हो गया, मखा कसाई का आ लिया फोन, अर इब न्यू कहवैगा। बेबे इस पर तो जो सुनाई गई ना, इन्हें वो सुनाई, न्यू बोला ना बस की हो ना, अर तै टाल मारा कर, इतना जम्मा लेने की जरूरत ना है तन्ने। बोला तम ना आज ती आदमी पहचानने ना आए, अर बे भतेरी कमेंटां में भी कहूँ है, तम ना आदमी पहचानने ना आते। भूंडी, मतलब, मैसेज दे, तम भी देखते होगे कितने हैं। लड़ाई, लड़ भिड़ ए भाई, म्हारा कुछ कोना है, भाई, म्हारा कुछ कोना है। लड़ भिड़ लड़ भिड़ के गए थे, आड़े तड़के ऐसा जूत बाजा था, बूझे मन्ने, अक मतलब समझ में भी ना आवे। बेबे, म्हारा कदे आपस में टोटा होया, नफा होया, पर यो काम नहीं होया था, जो गरीब होने लग गया। करवाओ तो म्हारी। इब हम आपस में म्हारा जूत बाजण लाग्या, बाण भाइयां का भी ना होया था, इब तो बाण भाइयां का ही बाज गया आज तै। न्यू कह दे, तन्ने दिवाया, उड़े न्यू करवाया उनने। ये बेबे देख, वो तो कहण की बात है, अपनी मर्जी ते तो इन पर कुछ हो जावे, पर मेरे पर मेरी माँ पर दिवाया जाना, अर बेबे है भी कर्म इसे म्हारे। हाँ। जित भी म्हारा गया और माल गया ना, सोया में देखा देखा तो नाम लेते नहीं, ना तो बने से मैं न्यू भाज्या भाज्या हांड्या। अरे मेरे जच्चा उठ पा कसमे आली की भी ना। बेबे, तू देखती हो ना, म्हारी लाज राख लिए। मैं हाथ जोड़ के कहूँ, मेरी माँ की जान ने बचवाई है बेबे। ना तो यो छोरा ही मेरी माँ के सर पर चढ़ेगा। सुन, न्यू नी के माल नहीं सिलता। ना, उन्हें कह दी, वा सिमेगी। कितना सिलता नहीं, नहीं। वा बेबे, तम म्हारी प्रॉब्लम से तेल तो दुगना तिगना लाग है। वाले है, तो हम मुड़े तो जड़ में हो, बेबे, 5 किलोमीटर भी देर ना आती, फिर तै न्यू कह अड्डे पे भी, अड्डे पे भी। हाँ। अड्डे पे भी न्यू कह दे ना भाई, एक जगह ते माल उल्टा आया, बेबे, आज गया था, वो उल्टा आ गया। इज्जत तै बाहण ने माल दे दिया, कोई दिक्कत आली बात नहीं। अर भाई, परेशानी का देख, घर में हो भी जावे, बेबे, कोई ना हो घरां, अतः कोई दिक्कत नहीं। भाई, सो पहले भी हमने एक बात कही थी, बे थारा सारा परिवार राजी हो ना बे, कती। हमने किसी के घर में जूत बजवा का कोई खुशी नहीं, म्हारा तो और कोई बतेरा सिमणिया है। कोई ना, मजबूरी भी हो बेबे, माड़ी है ना, अपने परिवार ने बोल बतला के बे जब संपर्क करया करो। साची बात तो यही है। तबे आज का व्लॉग बस इतना ही है। और बेबे वो भाई ने देख तू, वो न्यू कह, इस तै मेरा दिमाग रिलैक्स हो जाए। देखो के करन ला रहा, देख लो भाई। इतना स्थिति वो कर दी थी ना मेरी, मैं किसी पर विश्वास, हरियाणे में तो किसी पे नहीं। थारी बस जींद और पानीपत और कुरुक्षेत्र वाला, करनाल वाला मैंने जितनी जींद कौन सा पाकिस्तान में है? बस जींद वाला और देखूंगा। कैथल, जींद, कैथल, पानीपत और कुरुक्षेत्र, चार रे, चार। चार रे, और देख के सारा मेरा भी ये माँ पानी नीचे कर लेने, तू कैमरे में आवे। वो न्यू क्यों ना बताते म्हारा कित कित सिम है? उन तक परमानेंट ले, और थार तक कितने नहीं। ले बे, चंगर गया बे, आता भाई। आज तो फैसला कर दिया। काका रूस गया, न्यू कती नहीं दूं। अरे बेबे, को कती रोंगा मरती हो, बाड़ किसे नहीं दूं। दुखी घणा कर दिया, मजा सच्चाई बात है। दुखी घणा। हाँ, बेबे, ना, हम जाए ना, सुने, यू तो के माल था, हम तो बहुत कई कई ढाल का माल आवे म्हारे धोरे तै। हम तो न्यू देखां ना, एक बात भी ना जच्चेगा कि ना जच्चे। पर बेबे, जो करण आला था ना, उसकी इस समय पाख पाट गई अर बेरा लाग गया कौन कितना करणिया है। आगे आने वाला जो नया माल आओगा, बच्या खुच्या उनमें भांडा फूट लेगा। भाई, वो मैं ना, जो म्हारे कहे बंदे आदमी है ना, उन तक काम पहुंचेगा। उन तक तो देख बे, पहुंचे, पहुंचेगा, जो म्हारे पुराणे करणी है। बुजुर्ग सै। अरे बे, उनका नरम ब्योंत है, बुजुर्ग आदमी है, मान ले वा सिलाई करे बे, वह उनका अपना सुई धागे का काम है। बतेरी हमारी जो भाई काकी है, ताई है, भाई ये काम करण की सुई की शौकीन होया करै। पहले इनकी आदत थी भाई, शमाई नहीं, हमने देखी भी, हमारी दादी ने भी, हमारी दादी भी सुई लेकर मंडी रहा करती। तो भाई आज का व्लॉग बस इतना ही है बे, पर बाणो माड़ा रहम खाओ बेबे, बस घणा लंबा व्लॉग हो जाएगा बेबे। मेरा भी बेबे आड़े तै जी आ लिया आज तो बोलते बोलते। तो बे बोलो जय श्री श्याम बेबे, मदद करो। और सुनो बे, थोड़ा थोड़ा ना जो भी चैनल पर बेबे जो बाण जानकार है ना, वह थोड़ा इस चैनल ने शेयर भी कर दिया करो अपने आस पड़ोस में, जानकारां में, रिश्तेदारां में, थोड़ा सा माड़ी मदद कर दो। छोड़ो, वीडियो देखती रहियो मेरी बाणो। हाँ बेबे, जो हमारे फॉलोअर है ना, वो बणे रहियो बेबे। माल मूल की तो देखी जाएगी। थारे कमेंटां ने देख के बहुत मन राजी हो जावे है। एक तन्ने भी आज तक वो नहीं कर लिया है। अरे ओ भाई, बोल जय श्री श्याम। जय श्री श्याम। जय श्री श्याम भाई सबने। जय श्री श्याम बेबे, मैं लोट रही हूँ, मेरे दिक्कत हो रही बेबे, बुरा मन्ना मानियो। बैठा ना जाता बढ़िया। सानू, बोल बेटा, जय श्री श्याम। भाई, टाइम देख लो कितना हो रहा है, हमारे बच्चे अब तक जाग रहे हैं। सुबह फिर ये देखिए कुकर मुंह करेंगे यार। एक देख, एक वा बैठी। आ जाओ रे ना, ये भूमि नू कह, सब नू कह बूझै है, भूमि के हाथ की के दिक्कत है, इब के ज्ञान है, देखा। आज भाई इसका पट्टी बदली गई है इसकी। सुए लग गए हैं। और सुए लग गए हैं और दवाई दी गई है, बदली है उन्ना, मतलब खत्म हो गई थी, वह 2 दिन की थी, और दवाई दी है भाई। बेबे घणा लाग रहा छोरी को। ए बेबे, कन्या थी, चमासे का तो काम हो गया, जेठ का होता ना फिर भी सूख जाता था गल जेता का। पर बेबे जो कर्मा की चोट है बेरा ना बेबे, किसे ने डॉक्टर काट के गेर दे हैं, वो आपे कट जाया करै बैठा बैठा, बेरा ना म्हारे तो घर में कौन सी सिचुएशन आ रही है। और भाई बाकी सब सो गए, और बेबे मैं भी सोऊं, मैं ही भूख्या जाया करूँ एकली। दिखती है ना तो आधी दिख। मेरे में इतनी अक्षमता है बेबे, अक मैं एकली भूख्या करूँ। अबे बेबे आज का व्लॉग बस ये होया बेबे, जय श्री श्याम। बाकी व्लॉग ने गेर के एडिटिंग करके इसकी और जब सोऊंगी बे। ठीक है बाणो, बे तम भी इतना ही प्यार बनाए रखो बाणो, थोड़ी सी मदद कर दो बे, जो नए आए हैं वह शेयर कर दिया। और बे जो अपने आस पड़ोस में है, रिश्तेदारां में है, प्लीज थोड़ी सी रिक्वेस्ट है, थोड़ा सा ही टाइम है। बोलो बे जय श्री श्याम। जय श्री श्याम।